आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। सखी सहेली संगे पिया आइल गंदरल जवान देखी मन लरुआइल सखी सहेली संगे पिया आइल गंदरल जवान देखी मन लरुआइल देखिए के मन अपन घस गइल रे धान रोपनी में माला एगो फंस गइल रे धान रोपनी में माला एगो फंस गइल रे धान रोपनी में माला एगो फंस गइल रे मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। फंस गइल रे डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। हट बाफी घर एकर कमसिन जगहानी देखी देखी जुए लागे मुहावा से पानी हट बाफी घर एकर कमसिन जगहानी देखी देखी जुए लागे मुहावा से पानी सौंसे समान एकर रस गइल रे धान रोपनी में माला एगो फंस गइल रे धान रोपनी में माला एगो फंस गइल रे धान रोपनी में माला एगो फंस गइल रे आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। राहुल राजधानी दे देले बारे नाम एकारा मोहब्बत में होके के बायाम राहुल राजधानी दे देले बारे नाम एकारा मोहब्बत में होके के बायाम अमित यासी की हरस गइल रे धान रोपनी में माला एगो फंस गइल रे धान रोपनी में माला एगो फंस गइल रे धान रोपनी में माला एगो फंस गइल रे एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।